राम राम सा। आज मैं थाने ग्यारस री बात हुणाऊं, मोयली ग्यारस री बात आपने मैं हुणाऊं। बैसाख रे महीने आपने बात ही हुणाऊं अने आप व्रत करो जणा आप कथा आप जरूर हुणजो अने मैं बात हरू करूं। तो एक ब्राह्मण हो, एक ब्राह्मण हो, ब्राह्मण रे पांच लड़का हा। पांच लड़का हा जणा वा आपरे चार लड़का तो घणी हकरा, आपरे पढ़ता लिखता, इता समझदार होता। और एक लड़को है जको वो कांई ठा को लकण में पड़ गयो, जको ना तो कोई ब्राह्मण रो कहणो करे और ना है जको हकरो कोई काम करे, ना कोई पढ़ाई करे। वो हेंग दिन वा घर में, गांव में चोरियों करतो फिरे और हुगले लकणा में पड़ गयो। इतो वो खान पान ही उनो हकरो नी, अने वो आपरे कोरो हुगलो काम इस करे। तो वा एक दिन वा हेंग गांव में ठा पड़ियो के भाई फलाणे ब्राह्मण रो लड़को है, बिगाड़ करे, और इतनी तो कह्यो के भाई ब्राह्मण ने बुलान लेन आवो, और लड़को के भाई हावळ लड़के थोड़ी घणी समझ देवे ज्यो, अन मोने जको के भाई पूरे गांव में हलबला दियो, हेंग गांव में चोरियों करे, अन कूक बेवे के। जण गया हेंग सैनिक गया जको उन ब्राह्मण ने बुलान लेन आया। ब्राह्मण ने बुलान लेन आया अन के देखो महाराज, थोरे चार लड़का है, कदी मैं थोरो चार ही लड़को रो नाम भी नी लीनो। अन ओ एक लड़को है जको थोरे के भाई चोरियों करे ने कटे कई करे ने कटे कई ने खान पान ही हकरा कोनी। अन ओ हुगले कामों में पड़ गयो, इने थोड़ो के हमजावो के। तो महाराज कह्यो के देखो राजा साहब, मैं तो यो ने हिकावां कोनी भाई टाबरों ने, अन भाई पड़ गयो होला कई ठा कोनी, मैं तो देखियो नी अजे के। वा यो करन वा हाथ जोड़ राजा आगे न बिरोमण है जको पासो घरे आवतो, घरे आवतो अन धके है जको वो बेटो है जको वो दारू हारू पियोड़ो बैठो, बैठो अन वो हुगला खावे न पिए न बैठो। जण वा बिरोमण ने ठा पड़ियो, जण बोलो बोलो देख अन घरे आयो बेटा ने लेन के घरे हाल, तो वो कहणो माने नी। घरे आन के बेटा, मैं हूँ बिरोमण अन मारे के चार लड़का है जको इता समझदार पढ़े लिखे, अन मैं दूजो ने जान हिकाऊं के भाई थे एड़ो मती खावो ने एड़ो मती पियो। अन मारे तो घर में के मारे तो खुद रो बेटो ही खावे पिए के, जको के थू मारे घर में नी रहणो, अन ना के मैं थने राखूं के। तो उने ब्राह्मण है जको लड़न काढ़ दियो, काढ़ दियो ने हमें वो पागल होयोड़ो ने फिरे रनो बनो में फिरे अटी अटी, तो उठे कणे तो इनियो मारन खा लेवे, कणे कोई खरगोशियो आवे तो मारन खा लेवे। अन कोई जीव जंतु है, तळाव तीर माथे आवे पाणी पीवने के वो पकड़न खा जावे। एक दिन उने एड़ी सता बाप री, भगवान री कृपा हुई जको उने कोई जानवर तळाव तीर माथे पाणी पीवने आयो इस कोनी, आयो इस कोनी। वो आपरे घणी हेंग दिन बाटो देखी, हेंग दिन बाटो देखी, आयो कोनी। वा पाणी पीवने गयो के जाऊं तळाव तीर माथे पाणी पीने आऊं। अई तो उठे कोई के भाई जानवर कोई हता आए तो के खा ले, कोई हता आई जण के खा ले। तो वो तळाव तीर माथे गयो अन के उठे काई करियो के ऋषि महाराज है जको आवे हिनोन करने, हिनोन करने आवे तो वो तळाव तीर माथे वा गयो पाणी पीनो। ऋषि महाराज हिनोन कर वो अंगोछे आपरे पग है शरीर पूंछियो के एक टिबको उन ऋषि महाराज हिनोन करियोड़े रो टिबको है जको उने लड़के रे माथे पड़ गयो। लड़के रे माथे पड़ियो अन के वा लड़को एकदम यो बैठो होयो अन के यो ज्ञान हो गयो, ज्ञान होयो अन के अरे, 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 के थे महाराज अटे के? तो के भाई थू अटे? के भाई हूँ तो अटे तळाव माथे पाणी पीवने आयो। तो के हूँ तो करूँ बैसाख रो हिनोन, हिनोन करूँ अटे के भाई हूँ तो आयो हिनोन करने न मैं जाऊँ पाछो मारे कुटिया में। तो के महाराज थे हिनोन करो के? हाँ भाई के हिनोन करूँ। वा यो करन वा महाराज रे पगे पड़ियो न पगे पड़न पाछो आपरे गी परो। गी परो दूजो दिन होती इग्यारस, मोयली इग्यारस। तो महाराज तो बड़े हिनोन करने आया। तो उने तो हुते हुते ने वो महाराज आड़ी दिखे के भाई महाराज के हिनोन करे जको के मने ही के हिनोन करनो पड़ी के। हूँ ही हिनोन करूँ तो कई ठा मारो ही शरीर पवित्र हो जावे के। तो वो ही खातो खातो सुबह गयो तळाव तीर माथे जावे, महाराज हिनोन करे के हे महाराज, हूँ खुद ही के हिनोन करूँ के आज के, जको के मने कई विधि बताओ थे केड़ा हिनोन करो के भाई हूँ तो बैसाख रो हिनोन करूँ, अन आज है मोयली इग्यारस, थू ही भाई आज हिनोन करे तो के थने कई ठा के भाई भगवान के हकरो रस्तो बतावे के, हकरो रस्तो बतावे के। तो भाई वो तो हिनोन करने वा घणी तैयार हो गो के वाह महाराज हो के हूँ हिनोन के थे करो जण हूँ ही कर दूँ। तो वही बैसाख रो हिनोन करियो, अन इग्यारस रो एकावणो करियो, एकावणो कर परो महाराज रे आगे हाथ जोड़िया के हे महाराज, मने वे जो मने हमो रस्तो बतावो, मैं के तो हमज्यो कोनी, मैं जलम्यो जायो पाप ईज करियो, धर्म कदी करियो ही कोनी, ने हमें मने कोई एड़ो रस्तो बतावो जको मैं मारा हाथूं कोई धर्म कर सकूं। तो के भाई थू तो हमें के आज इग्यारस है, इग्यारस एकावणो कर दे, अन भगवान विष्णु धके के भाई विष्णु भगवान धके माफी मांग के हे विष्णु भगवान, भाई पहला कोई भाई पाप करियोड़ा है तो मारे पाप है जको हेंग मारे नष्ट कर दो, अन इणु आगे मैं कदी पाप करूँ कोनी। तो भाई मोयली इग्यारस करियोड़ा पाप है जको थारे हेंग नष्ट हो जाई, अन थने के भगवान रे घर जावनो रस्तो मिल जाई के। तो भाई वा आपरे बू तो एकावणो कर दियो इग्यारस रो, इग्यारस एकावणो कर दियो ने आपरे इग्यारस री कथा हुणे ने इग्यारस ने आपरे बैठो पूजा पाठ करे ने दूजो दिन आपरे एकावणो खोल दियो ने पछे विष्णु भगवान ने याद करे के ए विष्णु भगवान, मैं मारे के भाई साचे मनूं इग्यारस करी हूँ, अन मने मारे के इग्यारस रो फल देवो के। तो भाई उने तो बुद्धि फुरी ने के पाछो घरे आयो, घरे आयो ने आन ब्राह्मण रे पगे पड़ियो के पिताजी जको मैं पाप घणी करिया, अन हमें मैं पाप नी करूँ, मने भेळो लेवो गाँव में। तो वा पिताजी के क्यों को करे के नहीं, हमें मैं नी करूँ के पहला मैं पहली मैं हुयो भाई, ये तो छोटो हो, इतनी समझ ही कोनी, अन हमें मैं कदी नी करूँ के मने भेळो लेवो। जण वा ब्राह्मण है जको राजा साहब कन लेन गियो बेटे ने, के भाई देखो राजा साहब, हमें मारो बेटो कदी पाप नी करे, अन हमें गाँव में रेवण दो के, अन हमें वो कदी पाप नी करे के कई ठा के कई ठा कोन थाई जे, हमें मारो बेटो इग्यारस रा एकावणा करे, इग्यारस री पूजा पाठ करे, जाणो के मारे बेटे री बुद्धि फुरगी, हम पाप की नी करे के। तो वा राजा साहब कह्यो, भाई ले जाओ घरे भाई। जण वा ब्राह्मण आपरे घरे लेन आयो, चारो ही बेटो रो मोन राखतो जो या मोन राखे, अन हमें कह्यो बेटा रे, थे पोंसो ही बेटा, जण के चारो ही बेटा के भाई घर पहला घर हंभाळता, जो ही हम थे पोंसो ही बेटा घर हंभाळो, अन हमें के मैं जाऊं के। तो वा ब्राह्मण तो आपरे तीरथ माथे गियो, अन बे आपरे पोंसो ही बेटा घर हंभाळे। तो सा आ बात थाने इग्यारस केड़ी लागी, आप लाइक सब्सक्राइब जरूर करजो। राम राम।